क। हा। कपाटेर खिली सासू क। शाबाश। नूण मरचार खिली सासू क। लांबली जोड होटलेती खायेर घालन, सूटकेसेम घालन, गोकमली खिली सासू क। लढाई कशी वेनी? हा। सासू बोडी लढाई वेगी। सासू बी नेटक रेणू रे। कसे? सासूर कलामे तांडरी हनु वेरीच। सारी सुक्कान मूल्य गंडो जरो खत विकाई कधी। मग सांभळे। हा। सासू बोडी लढाई वेगी। हा। बेटा घरे वेतडू जावो दे कामेन। हा। पण छोरी, छोरा घरेन आवो दे। हा। उनु दोई जणा वाते कसे कर, सांभळ तू। नाळीवर पोझिशन दे। हा। एक मुनीस कपाट उंदर मंचा नाळी नस। हा, वाया। छोरी कुक छोरा। मंतरा बी मारच। मंतराणी बी मारच। रे, तू मत रो, तू मत रो, हा। रे, पण मारे समज समजा तू। मत रोनी तो रोनी, मत तार मुंडे समजी कन रे रीच। हा। रे वा छेनी। आला काई बाई पडगी। हा, तो कराच केरो तू इशारा तारो छो। हा, हा, हा। हा, बोलिए। हा, तो याला हा, तो करच कोनी? करा नी कचा। हाजी कुछ देख सांभळ बाई। भजन हाजी मार तोडेम रिये, तोडेम। इतो पाताळी शेकडे जान मारो भाईया। इतो पाताळी शेकडे जान मारो भाईया। हमारो केरो धर्म छ मोहन। आपण कथा हा। आपण हॅलो। Hello. Hello. देखो रे, देखो, ओडी वैरे। हॅलो। मन वाते एक बात बाई। देख। भारती बाई पिसा गणी। हा। आपण गोरमाटी बाई काय करू, हाटेन जावी। शाबाश। हाटेन दरगी। दरगी। प्रभातीती सांग हाट करली ती। हाट करे होतो गाडी चढी। चढी। एक सीट ओन मळी और सीधा एक मुसलमाने डोकरान सीट मळी। शाबाश। केर मळी गी? मुसलमाने डोकरान। मिला। 15-15 रुपया। 30 रुपया मिला। मार काका रिसागो। आई मत करो, 20 मत करो। काय सासूरी सासूवारी ते। आओ, करा नी कचा बाई। आपण तो 20-20 वोट झाला, 30-30 हजार वोट के छोड दारी छो ना। विष्णु भगवान जारो छ कत मधु कैटभ ब्रह्मेर आसनेन देख लिदे छ, हम तोन मारा छा। मन केरो ब्रह्मेन दाबे हिंडरे छ मधु कैटभ। कारण भगवान मधु कैटभ दाबे साठी भगवान ब्रह्म निंद्रा लीन हकारताणी भगवान विष्णुन वटाड के वटाड रोज वटाड। ए प्रेम भजो रे भाई। हॅलो। हॅलो। हा। हा, आज एक करण कुछ आज स्टेज पर आलो हमारे गुरु वाच। शाबाश। कोण कोण करतो मानसिंग राठोड। अरे किसन चव्हाण घडी आचे लोक छ। धन्यवाद छ म्हणून बे। करा नी कचा। ए प्रेम भजो रे भाई।